इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म। देखे चॉकलेट फुसलावा हकोगे गे मैया आगे देखे चॉकलेट फुसलावा हकोगे छौड़ा राहुलावा बोलावा हकोगे छौड़ा राजेशवा बोलावा हकोगे मीठी मीठी बात बतिया हकोगे छौड़ा दीपकवा बोलावा हकोगे छौड़ा नीतीशवा बोलावा हकोगे। जाइबौना घास गढ़े अरिया में छौड़ा बोलावा हौ नहरिया में जाइबौना घास गढ़े अरिया में छौड़ा बोलावा हौ नहरिया में आगे पीछे पीछे हमारा उआ बहकोगे आगे पीछे पीछे हमारा उआ बहकोगे छौड़ा आकाशवा बोलावा हकोगे छौड़ा संतोषवा बोलावा हकोगे राहुल कुंदन आयुषवा गे औरी राहुल साथा में पीयूषवा गे इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। राहुल कुंदन आयुषवा गे औरी राहुल साथा में पीयूषवा गे आगे यारा दुनिया सिकावा सतावा हकोगे आगे यारा दुनिया सिकावा सतावा हकोगे छौड़ा चंदनवा बोलावा हकोगे छौड़ा सरवनवा बोलावा हकोगे मीठी मीठी बात बतिया हकोगे छौड़ा दीपकवा बोलावा हकोगे छौड़ा नीतीशवा बोलावा हकोगे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।